राम राम बेणो, आज मैं थाने महाशिवरात्रि की पूजा विधि, व्रत कियां करीजे, पूजा विधि करीजे, आपां ने जाणो चाहिए, कोई गलती ना होनी चाहिए। क्यों आपां कोई गलती कर लिया नी तो आपां ने फल कोनी मिले, व्रत को सफल कोनी हुवे। तो इंगे बारे में थाने बताऊं, कोई जरूरी कोनी भी बोली बोली लंबी कोनी बात है, जकी मेन मेन है नी बिल्कुल एन सही बे बात थाने बतास्यूं। बे थाने यूज करड़ी बे करियो और सुनियो बेणो, ठेठ तक वीडियो देखियो, पूरी वीडियो देखियो। पूरी वीडियो देख्या ही आपां ने थोड़ो सो ज्ञान मिलेगो और आपां ने थोड़ो सो ध्यान आवेगो। पहला वीडियो देख लिया नी तो पूजा विधि में आपां ने किन्ने बिने तकाणो कोनी पड़े भी ओ पूजा करे जियां ही मैं कर द्यूं, अर जियां ही आपां ने कियां करां कियां नी। तो थे वीडियो देखे करो जरूर, अर जरूर सुने करो वीडियो देख के। तो थे सुनस्यो, ध्यान लाग जाएगो कि आपां ने आ चीज ले जानी है, तो पहला ही तैयार कर लिए। महाशिवरात्रि आण लाग रही है, बड़ो त्योहार आपणो शिव जी को मोटो। साल में महाशिवरात्रि एक ही बार आवे। इत्ता व्रत करां, इत्ता आपां ने सोमवार का पूजा करां, पर बी दिन आपां एक शिवरात्रि को व्रत करस्यां और बी दिन नेम धर्म पूजा करस्यां, तो आपां मन भाव सुनो साफ करके मन ने, तो व्रत को आपां ने सफल होसी, सारा साल को आपां ने पुण्य मिलसी। अब मैं थाने वीडियो शुरू करूं बेणो, तो याद राखियो के पहले दिन ही फूल ल्याणी, पत्तियां ल्याणी, जित्ती बेलपत्र की बी दिन ना तोड़ियो। पांच पत्ती तो बेलपत्र की, तीन जुड़ड़ी पत्ती हुवे नी, बेलपत्र की पत्र बिन बोले तो बिन आप कई बेना ने ध्यान कोनी आवे तो एक पत्तो ही चढ़ा दिया तोड़ के, एक कोनी चढ़े, तीन पत्ती हुवे, दो आसे पासे एक बेलपत्र है। बा फूलां की सारी चीज की थाने वीडियो और बताऊंगी, आ थे देखियो। धतूरा का कठे भी डोडा मिल जाए, जे फूल मिल जाए, सूको भी मिल जाए नी, तो तोड़ के लिए आ के ध्यान राखियो, बिंगा बीज चढ़ास्यां नी तो बी दिन महाशिवरात्रि के दिन या प्रदोष व्रत होवे शनिवार के दिन होसी, बी दिन जी आपां भांग की पत्तियां, जे धतूरे को जे फूल या डोडा का बीज चढ़ा द्यां तो शंकर भगवान इत्ता राजी होसी और खुश होसी, आपणो व्रत में सफल होसी। ओ व्रत कणी कर्यो तो बतायो महाशिवरात शिव जी महाराज का बहुत भगत होता, बहुत चेला होता, बे केंता तो बे तंग करण लाग गया शिव जी ने। कदी कोई लोटो कियां ही डाल दिया, कोई कियां ही पूजा कर दिया शिवलिंग पर, कोई आपके कठे शिव जी ने मना लिया, कोई फेंक दिया, कोई जगा दिया। जद शिव जी आपके तपस्या करता, भी आपको मौन धारण करता, आपको सिमरण करता, जद आपके करता के काम, पलक कोनी खोलता। तो भगतां ने ध्यान कोनी होतो, बे कोई कियां ही कर देता और कोई किने बहाने भंग कर देता। तो शिव जी महाराज अक गया जद कह्यो कि कोई मांग लियो, जन कह्यो म्हाने मृत्यु लोक में थारा दर्शन कठे होसी, कोई संबंधारो बण आ पूछ्यो। तो कह्यो शिवलिंग में, संसार में जित्ता भी शिवलिंग है, महाशिवरात्रि के दिन मैं बी दिन हर शिवलिंग में प्रवेश होस्यूं शिव महाराज पार्वती दोनों। तो जल चढ़ास्यो, फूल चढ़ास्यो, जित्ती भी थे मन भाव पूजा करस्यो नी, तो थाने दर्शन होसी। शाम ने भी आपां कैस्यां रात्रि के मां दर्शन जरूर होसी। और आपणा जको भी बोलस्यां नी मन बठे तो वो आपणो शंकर भगवान जरूर सुनसी, बठे दर्शन होसी। जदा महाशिवरात्रि चाली, महाशिवरात्रि की पूजा करण लाग गया। बी दिन ही ज्यादा क्यों करे, पहला कोनी करे, तो बी दिन शंकर भगवान हर शिवलिंग में प्रवेश होवे और दर्शन किनी किनी भगत सच्चे मनो भाव चढ़ासी, आछो पूजा करसी, तो बिन जरूर दर्शन होसी। बिंगी जरूरी दर्शन होए बाद में के भगवान तो यां कई करे नी प्रकट हो जे नी, जे ना मांगे तो ही बिन की देसी देसी, मांग्यो कोनी भगवान ने ध्यान ही है, मेरे आयो है दरबार में की तो लेणी आयो है। मेरे मन के चाहिए भोले बाबा ने तो शंकर भगवान तो एक लोटा जल हूं ही राजी हुए, एक बेलपत्र के पत्तों हूं ही राजी हुए। फिर भी आपां आ बात सोचो कि आपां इतो ही चढ़ा द्यां, क्यों चढ़ावां, चढ़ाणो चाहिए, क्योंकि कितना ही मोटा लोग आपां घर में जावां, ब्याह शादी में जावां, फिर भी आपां जे थोड़ो देवां तो की आपां करां नी के भी बोलो होणो चाहिए, बोला है, बाने की मोटो ही देणो, छोटो दिए, तो जियां ही आपां पूजा करां नी, तो जो सारो सामान जित्तो भी आपां चढ़ाणो है, वो चढ़ाणो चाहिए, तो आपां ने व्रत को फल मिल जाए, शंकर भगवान खुश हो जाए। तो शुरू करो बेणो, जन पहले दिन याद राख्यो, बेणो सुहागणो, बहन बेटी जकी भी है नी, तो मेहंदी लगानी ना भूलियो। और आपकी कोलगेट दांतन पहले दिन कर लियो, पहले दिन ही लहसुन प्याजियो बंद कर दियो खाणो, क्योंकि शंकर भगवान तो इमें आपके यूं लसण प्याज ऊं थोड़ो सो नफरत है, क्यों विष बण्यो, जहर बण्यो, इंगे वजह ऊं आपां लसण प्याज यो भी दिन नी ध्यान रखणो चाहिए। और घर में जको भी कोई बरतियो रहे, ना रहे नी, तो भी लसण प्याज यो यूज ना करियो एक दिन सा खातर। 2 दिन ना करस्यां तो कोई बात कोनी हुवे। देवता प्रसन्न हुवे तो सब कुछ ही हुवे। तो शुद्ध कपड़ा पेरियो बेणो, कालो वस्त्र ना पेरियो, लीलो ना पेरियो, थे पेरो तो भगवा रंग हो, लाल रंग हो, पीलो रंग हो, भाई कोई ओ रंग पेर के थे फेर वस्त्र किसा भी हो, भाई हो, बहन हो, जक्का भी हो, नी नारी हो, तो बे पेरो तो इसा वस्त्र पेर के फेर आपणे मंदिर में जाइयो। मंदिर में जाओ तो पार्वती माता को जरूर सामान ले जियो, सिंगार को भी, चूंदड़ी होई, चूड़ी होई, बिंदी होई, मांग होई, सात सिंगार को सामान भूलियो ही ना, जरूर ले जियो। पार्वती माता को सिंगार करस्यां तो महादेव जी खुश होसी, तो आपणे पर दया करसी। और नहा धो के घर में शिवलिंग हुवे तो बेणो पूजा करनी ना भूलियो, बी दिन जल्दी उठियो, नहाओ। जद कई करां नी आपां गंगा स्नान किया करां, तो कोई पानी में जल घाले, गंगा जल, तो पहला थोड़ो सो जल घाल के दो बूंद ही घालो चाहिए, फिर पानी घालो तो वो गंगा स्नान हो जाए। आपां जल में कर दिया तो जल को स्नान हो जाए। आपां कई बार गलती कर दिया तो दो बूंद ही घालो चाहिए गंगा जल की, पहला पानी में घाल के फिर आपके घालियो। सिर धोइयो बेणो चाहे धो, कई पहला दिन धो लिया तो भाई सारों ठीक है, भी जल्दी उठांगा, धूपे को कोनी, जल्दी हो जाएगा, मंदिर जिस्यां बेगो जाणो है, धोणो है तो कोई बात कोनी, रविवार है, बार भी अच्छो है। पर मंदिर जाओ नी, शिव जी की पूजा करो नी, झरता बाला ना करियो, खुला बाला ना करियो, बाल जरूर बांधियो, बाद में चाहे सारा दिन थे खुला ही राख लियो। जित्ते पूजा करे नी तो शिव महाराज पार्वती के बाल लाग जावे नी तो आपां ने व्रत को फल कोनी मिले अर पाप लाग जावे। के ठा पुण्य कोनी लागे, जना गलती हो जाए आपणो, आ गलती ना करिया। बालां की जी जरूर ध्यान राखियो। क्यों बेन बेटी आजकल टाबर है, छोरियां वे जिद्दी हुवे के मैं तो खुला बालां जिस्यूं शंकर भगवान की जटाधारी है, तो शंकर भगवान तो बे तो भगवान आ, बांगी तो जटा खुली राखणी राखणी, तो आपां थोड़ी आ, तो आपां भगत हाँ, आपां ने थोड़ो सो के ध्यान राखणी चाहिए। जको भी आपणे घर में शिवलिंग है तो सुनो, आपका मंदिर होयो तो पहला दिन सुनो साफ सफाई करके सुनी जचाइयो। पांच देवता जे ब्रह्मा और विष्णु और महेश और पार्वती शिव शंकर हुआ तो सारा को रख के अच्छी तरिया घर में फूल प्रसाद ल्याइयो, जको भी आपां चढ़ावां, बोरिया भूलियो ना बे जरूर चढ़ाइयो घर में। फल चढ़ाओ तो शिव जी की पहला जल को लोटो सोना डालियो, फिर आपके घर में ही है नी तो पंचामृत बना के जरूर चढ़ाइयो। जे अलग अलग चढ़ाओ तो सारों ठीक है, दही चढ़ावां तो घर में सब ठंडे ठंडे, कोई चिड़े कोनी, झगड़ो कोनी हुवे, शीतल शीतल रेवे, ई खातर हुवे। दूध हुवे तो घर में सुख संपत्ति हुवे, और शहद चढ़ावां तो के आपणे जुबान पर मिठास ही मिठास आवे, ई खातर चढ़ावां। घी हुवे तो घर में आपणे धन धान्य हुवे, दूध दही को ठाट लागे, बेटा ने सुख हुवे। जद चढ़ावां आपां पंचामृत बना के, तो दूध अर दही अर घी अर शहद मिश्री मिला लिया, गंगा जल घाल के लोटो डालियो। थोड़ो अलग अलग डालो, चाहे मिक्स करके डालियो, लोटो अच्छा पानी को फिर जरूर डालियो। चंदन को सुनो तिलक करियो, रोली को ना डालियो, भूल चूक गई रोली को आपां शिव जी रोली लगा दिया नी, कुमकुम रोली जुकी, तो बीहूं आपां ने पूजा को फल कोनी मिले। याद राखियो, कई बेना ध्यान कोनी आला, रोली को तिलक कर दिया। चंदन सस्तो घणो है, चंदन लिया, चंदन आपके लिया हुआ तो बींगो आपके तिलक कर दे घर में भी शिव जी के। हरी हरी दूब सुनी तोड़ के काची काची ली आया, पहले दिन ही फूल पौधा या जका ल्या ल्या के मेल लिया, सुना धो के 20 दिन ढक के राखियो, 20 दिन पूजा करां। जन बोरिया जरूर चढ़ाइयो, सारो शिव जी पूजा करके मंदिर जाओ। जद आपके जल को जको भी घालां आपां पहला गंगा जल घाल स्यां, अलग अलग घाल लियो, दही होयो, दूध होयो, शहद होयो, घी होयो और दूध में पानी होयो, गंगा जल होयो, वो घाल के बेलपत्र सारो सामान लेके जस्या जद आपां पानी घाल स्या नी, तो घरूं जल ले छ्या नी, जद आपको नाम, ठिकाणो, गोत बोल के भी, ओ शंकर भगवान थारे मंदिर में आऊं, मेरो नाम है, रो मेरो ठिकाणो है, रो मेरो पतो है, मेरो सारो विपता दुख इंगमा है जको, और थे मिटा दियो, मैं थारे मंदिर पर आऊं, मैं थारे देवरे पर आऊं, जल डालना आऊं, तो मेरो पूजा विधि स्वीकार करियो। जावां जन आपां मंदिर में, कोई दूर मंदिर हुवे तो बेना रलगे जाइयो, परिवार का जाइयो, जको भी हुवे घर का सदस्य व्रत हुवे तो सारा जाइयो। और जागे मंदिर में जावतां ही जद घंटो बजाओ तो तीन बार बजाइयो, और घंटी बजावतां ही कन्ने रहियो नीचे। आपां जित्ती धुन आपणी, जित्ती आपणे बी बीती वात जिसी नी, आपणे शरीर में तो एक रोग और एक पाप जरूर कटे। आपां घंटी बजाई थोड़ा सा पासा होया तो बो थोड़ो सो ध्यान राखियो। मंदिर में जास्यां जो भीड़ होसी, बोळी होसी, क्यों बी दिन पूजा ज्यादा ही होसी, बो जाणे मैं करूं और बो जाणे मैं करूं, तो धीरज राख के भी कोई करतो ही हुआ, पूजा ही करण लाग रहे, चढ़ाण ही लाग रहे, तो ऊपर जाता ही आपां जळ चढ़ा द्यां, तो बीने थोड़ो सो मौको दियो, पहला खड़े है, तो पहला ना पहला कर लियो, पछे करां। इतनी देर मन साफ करके नमः शिवाय, नमः शिवाय, नारी तो नमः शिवाय, छोरी नमः शिवाय, छोरा आवे तो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलता रहियो। मन ही मन में हंसता रहियो, खुश रहियो, शंकर भगवान का दर्शन करियो। के आंख बंद करके क्यों मांगां, आंख खोल के देखां तो बंद तो शिव जी करी रा, आपां ने दर्शन देसी तो आपां ने दर्शन कियां देसी। तो आपां आंख खोल के खुशी खुशी हूँ बींगा नाम लेवता रहिया। और नंबर आजे जद आपके जळ लोटो डालिया, पहला शुद्ध जळ को लोटो डाल के, फिर आपके दही डालियो, दूध डालियो, शहद लगाइयो, घी लगाइयो, पंचामृत डालियो, फिर शुद्ध पाणी को फिर लोटो डालियो। सुणो भई, आपां शुद्ध पाणी को और कोई डाले ना डाले, पण आपणे हाथों तो जरूर होणो चाहिए। फिर चंदन को तिलक करियो, सुख सुंदरी के जगह लाल चंदन ले जाया, बींगे सात बिंदी के टिक्का काढ़िया। और सारे आपके सुख सुंदरी की होई, गणेश जी की होई, कार्तिक की होई, आगे स्थान हुए जलाधारी, बठे तिलक करके फिर ऊपर आपका तिलक करके शिवलिंग पर है, आ आंगलियां दो लीक काढ़ दे, निचली आंगलियां यां करके ऊपर चढ़ाओ का आपणी तरक्की ऊंची जावे, नीची ना जावे। जद बो बित्तो बणाएड़ो हुवे करके बित्ती पार्वती माता के सबके तिलक करनो ना भूलियो बी दिन। और पार्वती माता को जक्की बहन कोई शादीशुदा जक्की भी है तो गंठ जोड़ो जरूर कर गया। गंठ जोड़ो की है कि सुआ नाल ले जाके घरूं और पार्वती माता शिवलिंग की जे फोटो है तो बार बार प्लेट लेर नहीं हुवे तो जनेऊ सुआ नाल जरूर चढ़ाया। कई मंदिरां में सारी कोनी हुवे मूर्तियां, एक ही शिवलिंग ही हुवे, तो कोई सुआ नाल होयो या भी आपां जनेऊ होयो, वो जरूर चढ़ाइयो। तिलक करियो, आच्छी तरियां जल चढ़ा के दिया करना ना भूलियो, जरूर चढ़ाइयो। पांच बोरिया ज्यादा ना तो ले जाइयो, पांच बोरिया जरूर चढ़ाया। और चढ़ा के 1 रुपयो आपका हाथों 1, 5 जको भी यार जठे वो स्थान बिंगो रखेड़ो है दक्षिणा को, तो बी में जरूर घाल गयो। कब भी मंदिर जावां तो आपका दान करियो, हे शंकर भगवान, मेरे कने इतो ही है, थाने दान करूँ, इंगो मेरा चार गुणा, पांच गुणा ज्यादा करके मेरे घर में भेजियो। तो मेरे भी हाथ में थे किता खुश रहो दोनों जणा, तो जियां भी मैं खुश रहना चाहिए। ओ आपके मांगे सा पार्वती माता ने चूंदड़ी उढ़ाइयो, चूड़ी पराइयो, तिलक करियो, रोली को तिलक करगेर मोली चढ़ा गेर के, हे पार्वती मैया, अमर पीर अमर सुहाग दियो मने। तो अमर पीर मिले, अमर सुहाग देवे। पार्वती माता बी दिन जरूर सुनाई करे आपणी। चरणां में शीश निवाइयो, दीपक करियो, चढ़ा के जक्को भी फ्रूट ले जानी, भांग और धतूरो, वो जरूर चढ़ाइयो, पर चढ़ाइयो, जलाधारी हुवे नी, तो बी पर मेल दियो वो डोडो चढ़ा के। नंदी भगवान के आपां गुड़ चढ़ास्यां, दूब चढ़ाइयो बी दिन गणेश भगवान के, शंकर भगवान सोणी सोणी दूब ले जियो, हरी हरी टूटड़ी ना हुवे। चावल चढ़ाओ नी बेणो, तो पहला ही साफ करके रख लियो, खंडित चावल ना हुवे, सोणा चावल चढ़ाइयो। साफ साफ भी आपां घर में दाल हुवे तो चना की बा ले जियो, चावल चढ़ाइयो जरूर। बी दिन आपके चावल चढ़ाया इतो आपां ने फल मिले इंगो। अर खंडित ना हुवे नी तो शंकर भगवान राजी भी बहुत हुवे। अर नंदी भगवान के पग धोइयो, आपां जावता ही सारा पानी पर गेर द्यां तो आपां जको भी देख लियो नंदी भगवान है, आपां गलियां में सांड फिरे सूरज जी को, तो बिन पानी गेरां तो नफरत हुवे नी, जियां ही बहाना हुवे, आपां पाप करियावां, गलती करियावां मंदिर में। तो पग धोगे बिंगा अर माथा में तिलक करगे, सींगां के बो लगा के चंदन है, अर बेल पत्र के नाम लिख दे, ओम नमः शिवाय लिखी जाए तो तीन बिंदी आपका तीनों पत्ता पर चंदन की करगे बिंगे माथा में लगा दे, चावल लगा दे, गुड़ मेलो नी जको मेल गया आगे पूठो ही घाल ले। रस्ता में सूरज जी को सांड यानी नंदी भगवान आवे, बिन दइयो, सूरज जी को सांड हुवे बिन। गली में हुवे, कठे भी हुवे, घर में आपणा छोटो बच्चो है तो ही बिन दे दे, वो ही आपणा शिव जी को नांदियो ही हुवे। तो बो बापड़ो पत्थर की मूर्ति के जिमे जिमागे बाने जिमाणो हुवे, फल चढ़ाओ तो बो लेगे अर आपके जरूर बिने 20 दिन तो नंदी भगवान की गऊआं ने तो आपां सदा ही देवां, नंदी भगवान ने देइयो। एक ना भूलियो, बी दिन हरियो घास, गली में जका भी पशु फिरता होवे, अर बी नंदी भगवान है, सूरजी सांड, बिने हरियो घास जरूर खुवाइयो, नाम लियो, हे शंकर भगवान, तेरे नंदी ने मैं आज धपायो है, तू म्हाने घर में खुशियां देर म्हाने धपा। तो शंकर भगवान जरूर सुणाई करे। नाम सारा दिन रटता रहियो भी, नमः शिवाय, नमः शिवाय। दीप करगे तीन, दीपक करगे तीन ताली जरूर मारियो। शंकर भगवान वन में गया जण तीन ताली मार गे और पापियां ने उड़ा दिया, सब जानवरां ने, सब ने करगे आप रिया। तो 20 दिन आपां इयां बजावां तो शंकर भगवान राजी हो जे। अर घंटो बजावां जद आवती बगत घंटी ना बजाइयो। जकी आपां मन्नत मांगणी है, बिन मांग गे, माथो टेक गे, बठे नंदी भगवान के सामने बैठ गे, थोड़ो केशव कुंड महाराज को नाम लेगे, अर आपके जकी भी इच्छा होवे नी, बा मांगियो। और 20 दिन बेणो एक हल्दी की गांठ ले जियो, के जके बच्चा को, कोई बेटा को, कोई बेटी की अटकावना आ रही है, शादी कोनी हुई, कोई रिश्तो अटक जे, होवे कोनी, कोई आया कोनी, कियां होण लाग गया, अर कोई ब्याह शादी होड़ी है, बो आपसरी में झगड़ो होण लाग गयो, अर रेण कोन लाग रिया। मोटा मोटा उम्र उड़ जे तो भी आपसरी में रेण लाग जे, तो के हल्दी इयां तो आपां विष्णु भगवान लक्ष्मी माता के चढ़े, पण जको गांठी हुवे नी, वो हरी गांठिया भी आ रही है, सूखा भी हुवे, तो वो बंधन हुवे एक सबको। जद आपां टाबरां के हल्दी ब्याह का मां लगावां, के भी आंगो दोनों जणा को गंठ बंधन है, हमेशा के लिए रेवे, हमेशा के लिए ये खुश रेवे। पर आजकल टाबर करे के काम, हल्दी चढ़ाणा को टेम आ जे के म्हारे वो फेशियल कर लियो और वो ना लगाओ, थोड़ो ही बहुत लगावे। तो हल्दी लगाणी जरूरी हुवे, जरूरी चढ़ाणी चाहिए। जितनी भी आपका हाथ के हुई, मुंह के हुई, जितनी भी हल्दी लगाणी चाहिए। बी हूँ दोनों जणा को प्रेम भाव बण रहे। जद कह शिव महाराज पार्वती थे खुश रह आओ, आपका टाबर को नाम ले लिया रे बा गांठ, कितनी देर बा बंधन हल्दी को गांठियो हाथ में ले राखे। शंकर भगवान के शिवलिंग के सामने खड़ गए, हाथ जोड़ खड़े, कहे शंकर भगवान, हे महादेव देवां का देव, ओ गंठड़ बंधन है, मेरे बेटो या बेटी जक्का को है, बिंगो नाम ले गेर खड़ गए, इंगे शादी में अब मेरा बच्चा कोनी, ए बच्चा थारा ही है, थे ही जाणो और थे ही शादी करनी, मेरे कन की कोनी, मैं की शादी कोन करूं। वो नाम ले गेर गांठ बस हल्दी की गांठ बी पर रख दे। थोड़ी देर बाद में श्रद्धा अनुसार आपके बा गांठ घरे लिया, ल्या गेर लाल कपड़ा बांध के, चाहे तो आपके जक्के बच्चा के सिराणे पर नीचे रख दे या पूजा घर में रख दे, तो बिंगी रोज पूजा करे। तो आपणे शिवरात्रि का आयो पहला पहला आपणे बच्चा को सहयोग बण जे और शादी हो जे और घर में सुख संपत्ति हो जे। कोई आपसरी में दोनों जना को ब्याह शादी हो रियो, झगड़ो हुवे, मन मुटाव हुवे, तो वो दूर हो जावे। शंकर भगवान ओही विनती करे, मंदिर जाई जाए तो जरूर जाणो चाहिए सोमवार को, के भी मेरो पार्वती माता और महादेव को जितो अच्छी तरिया प्रेम भाव है नी, इसो मेरे घर में बना दे। तो शंकर भगवान जरूर सुणे। इंगी पूजा भेणो करो नी, चार दो बोरिया बठ चढ़ाएड़ा होवे, दो बोरिया घरे ल्यागे, जक्के घर में आजकल हर किंगे घर में थोड़ी बहुत बीमार रेवे ही है, कोई माँ है, बाप है, कोई है, बूढ़ा बडेरा है, तो बन ल्यागे खुआ दे, के दे महादेव, आ दवाई थारी मैं बठे ले जाके बी बंदे ने, बी लुगाई ने खुआऊं, तो रोग कटनो चाहिए। तो शंकर भगवान बिंगो जरूर ही काटे। आपां कई बार ध्यान कोन करां, जल ले ल्यां और आपां पी ल्यां, तो वो जल के हुवे का आपणे आंख्यां पर लगाओ, आप पर छांटो देवो, ई खातर वो जलाधारी हुवे, बिन पाणो हुवे, बिन नुवाणो हुवे, ई खातर हुवे वो जल ल्यागे घर में छांटो देवो। जाओ मंदिर में, कद भी जाओ, 20 दिन जाओ तो खाली हाथ लेगे ना आओ। के आपां कह दिया नी, के आपणे बीमारी को ठीक कोनी हो तो लाल चंदन का जलाधारी के मां सात भी सुख सुंदरी के जगह सात चंदन का तिलक कर लिया और मन्नत मांग लिया आपके भी जक्के भी घर में कोई बीमार है, बिंगे मैं ले जाऊंगा, वो ठीक होनो चाहिए। वो चंदन उतार के डोली के ढक पर या क्या पर लगा के लिया, और वो बिन जितना दिन लागे बितना दिन लगानो चाहिए। कई बेण आपां कर लिया, हर किंगे परिवार में सारा ही सुखी कोनी हुवे, सारा ही दुखी कोनी हुवे, संसार बनायो है। तो पीसा आपां देख लिया कि कन तो घणा ही हुवे, गिणीजे ही कोनी नोट, अर क्यों गिणना भी, अब कियां गिणा अर किता को हुवे, आपणे ही हुवे तो क्या ने आंकन गड्डियो आपां ही हुवे तो हुवे, हर किंग इच्छा हुवे। तो बा गरीबी दूर खातर महादेव जी 20 दिन इत्ता खुश हुवे, राजी हुवे, जकी चीज मांगसी बा ई पूरी करसी। तो आपां जे छोटो सो चांदी को तार होयो, की भी होयो, गुगरी होयो, कोई ले जाके चांदी की चीज हाथ में लेगे, अर आपगे बी शिवलिंग ऊपर रख दे, एक जळ गो लोटो पेलां डाल गे अर रख गे इयां कह दे, हे महादेव शंकर भगवान, अब थे कित्ता खुश रहो दोनूं जणा, हर किंगे ही देखो कित्ता नोट गिणा, मोटा मोटा बिस्सो ही मेरे घर में सुख शांति गरीबी दूर कर दे और धन धान्य को ठाट लगा दे। थोड़ो सो फेर बो रख गे चांदी को तारो चुईकी बा घरे लिया अर ल्यागे र आपगे, बो ल्यागे र आपगी तिजोरी हुवे, कोई संदूकड़ी हुवे, जक्की भी हुवे, पर्स हुवे, बीं में रख गे घरे लाल खातर मांदे रख दे। के महादेव थे ही जाणो, सब दुनिया मोटा मोटा राखे तो म्हाने भी गरीबी दूर करो और घर में सुख संपत्ति देवो। तो महाशिवरात्रि के दिन बेणो मंदिर में ही पूजा करके आइयो शिवलिंग की, और घरे भी करियो। और आपके घर में शिवलिंग हुवे, मंदिर बार बार ना जाइए तो तीन बार पूजा जरूर करियो। सुबह कर ली और दोपहर में 12 बजे, 1 बजे जरूर कर ली, और शाम ने संध्या काल को समय हुवे, जन थोड़ो सो पहला 6 बजे हूँ 7 बजे तक हुवे, तो बीं पहला पहला आपां एक जळ को लोटो डाल गे और पूजा आपके शुद्ध जळ को ही डाल दे। और फिर आपके क्यों पहला पंचामृत हूँ बो तो आपणो करेड़ो शुद्ध जळ को लोटो डाल गे, सुणो तिलक करके सुणो सजा दे। घर में आपणे जठे भी है सुख शांति हुवे तो पांच भजन जरूर ही करना चाहिए। कोई भी ना आवे तो आप ही फोन लगा के लार लार गा लिए और भजन आपके सुण लिए, आप ही बोल लिए। निस आसन लगा के कन्ने दियो आरती जरूर करके, आपके कपूर की जोत जरूर करियो करके, और फिर आपके आपको जाप कर लिया, नमः शिवाय, नमः शिवाय, तो शंकर भगवान राजी हुवे। बरतनी जक्की बेन भाई कोई रेवे नी तो 12 बजे ताई तो जरूर ही जागता हो। और एक आपां भांग धतूरो चढ़ा गे आस्यां, पण एक पत्ती भांग की चे चा में गेर के पी लियो, बीं ऊं शंकर भगवान इत्ता बरत में फळ मिलसी, खुश होसी, आपां ने इत्ता ही राजी करसी। तो बा जरूर याद करियो बेणो। कई बार तो आपां कह दिया ना भांग चढ़ जी, तो बी भांग कोन चढ़े शंकर भगवान की। एक पत्ती ले लियो, चाहे बीने आपके जूस में घाल लियो, चाहे बीने चाह में घाल लियो, बा पत्ती जरूर है भांग की लियो। क्यों आपां जागण जमा होसी बठे जीस्यां जो तो भांग बठे देखसी, तो बो थोड़ो बहुत आपां नफरत नहीं करनी चाहिए, लेनी चाहिए। तो बरत को फळ मिल जे आपां ने। कोई बेना रळगे अड़ोस पड़ोस में कठी है, हर किंगो बेन जरूरी कोनी है, बिंगे ही घरे करे तिंगे आयो होसी, जकी गासी बिंगो ही फळ बिने मिलसी। तो शंकर भगवान का जागरण सो करीजे, पूजन करीजे, तो आपके आच्छी तरिया सजा के आरती करके सारी बेना रळगे भजन पांच जरूर करियो। दिन में टेम हुवे तो मंदिरां में करियो। शुभ दिन सब गे ही देवे, सब गे ही आणो चाहिए, करनो चाहिए। महाशिवरात्रि दूसरे दिन स्नान करके शिव जी की पूजा करके और फेर व्रत करियो, चूरमो करियो। कोई बेन व्रत जुए, शिवरात्रि कर दी, जूणो चावे, तो 20 दिन तो आपां ने जको आपां व्रत में जूणा में ब्राह्मण होयो, कोई टाबर होया, तो 20 दिन तो आपको ही रेवे, बाने नूंती आवे, कह दे फळ दे आवे, यो खाओ। सेगार जरूर करनो चाहिए, एक बार कर लिए। शाम ने 8 बजे बाद में शिव जी की पूजा करके फेर आपां जे बणावां, तो शाम की खीर बणा के कोन खाईजे बेणो, क्यों दूध हो गयो, दूध आपां इयां कोन पी सकां, बी दिन शिव जी के चढ़े दूध। काचो दूध आपां इयां कोन लियां, चा में जरूर घाल के पी सकां, पण खीर बणा के कोन जीमीजे, याद राखियो। क्यों कई बार आपां शाम की खीर बणा के जीम लिया, तो शाम का बणाओ तो नमकीन बणा लिया, कोई फ्रूट बणाओ, जूस बणाओ, तो बो बणा के पी लिया। दूध को जूस ना बणाया, बी दिन कोई और बणा के पी लिया। और आपां चा में तो जरूर पियां, पर बो तो पीजे। ओ ध्यान राखियो, पूजा विधि को, भजन भाव को याद राखियो, सारी बेना रळ के करियो। नंदी भगवान ने हरियो घास गेरनो ना भूलियो, जे घर में हुवे तो भी बिंगे आपके ना जाइजे, तो भी बिंगे सुणो तिलक करगे, मोली देगे, बिने गुड़ देगे, हरियो घास जरूर खुवाइयो। और मन्नत मांगियो तो नंदी भगवान के कान में, जे छोटो बच्चो है तो कान में ही बोलस्या, नहीं तो ही शंकर भगवान ताई पूग जैसी आपणी बात है। कोई इच्छा पूरी करनी हुवे नी, इच्छा मांगनी हो तो मांग लियो, शंकर भगवान जरूर सुणे, जरूर पूरी करे। दूसरे दिन व्रत करो बेणो, जन चूरमो बणाणो हुवे व्रत। आपां व्रत अजूमोन करस्यां, घणा ही साल हो गया व्रत करता ने, फळ कोनी मिल्यो, इयां सोच लिया। आपां ध्यान कोन लागे के बजाऊं आपां ने किन्ने ने फळ मिल गयो, बोली कर ली, याद कोनी, तो एक बार जू द्यो, बाद में दूसर कर ल्यो जी। एक बार जू द्यो, ज्यादा कोन्या चे ब्राह्मण को जोड़ो जिमा द्यो, कन्या जिमा द्यो, अड़ोस पड़ोस में लियाओ, कोई और लियाओ, ब्राह्मण की हुवे तो लियाओ, और बिंग हाथ हूँ एक एक फळ हाथ हूँ दक्षिणा जकी दे जे बा चीज दे द्यो, और बान जिमा द्यो। ब्राह्मण ब्राह्मणी जोड़ो जिमाओ तो वस्त्र दियो, हाथों दक्षिणा जरूर दियो। और आपकी बाहूं इच्छा मांगियो तो बे आपां ने आशीर्वाद देसी। तो महादेव जी के कोई कह दे बी रूप में कोई ध्यान कोनी लागे, आपणे की वो कोई आपणे आशीर्वाद लाग जे। ज्यादा कोनी हुवे, इंगो उजमन चूरमो ही हुवे। थोड़ो बना लिया, जित्ता परिवार में ज्यादा करनो है तो ज्यादा बना लिया, कम हुवे तो कम बना लिया, जित्तो भी हुवे, 1.25 सेर, 2.5 सेर कित्तो भी हो, बिंगो ही भोग लागे। अर भोग लगा के मंदिर में जाके फेर आपको व्रत खोल्यो। बोलो ज्यादा देर नी होनी चाहिए, क्योंकि आपां व्रत पहले दिन ही शुरू करोड़ो और आपां 12-1 बजे आत्या वो नी हुवे। 9-10 बजे हूँ पहला पहला व्रत खोल लियो, व्रत आयो जे, व्रत को फल भी मिल जे, भजन भाव यो, रात का जागरण भी लागी, ज्यादा देर ना तो 12 बजे ताई जरूर जागता रहियो। याद राखियो, महाशिवरात्रि को दिन एक इडो दिन है भेणो, याद राखियो, बी दिन आपां घर में कठे भी खेतां में आपां कोई बीज, कोई फल, कोई भी लगास्यां नी फूल, तो बी दिन उगसी नी, बिंगा दिन दुगना रात चौगुना फल लागसी। तो आपां ने बी दिन जरूर आपां कोई रुत के सर ऋतु अनुसार आपां ने बीज लगाना ही पड़े, तो घर में खेती में लगावां तो आपां ने जरूर याद करके लगाइयो, पेड़ पौधो जरूर लगाइयो, तो बिंगो फल मिलसी, दिन दुगनो रात चौगुनो होसी। और एक याद राखियो भेणो, बी दिन महाशिवरात्रि के दिन बेलपत्र के नीचे, बेलपत्र के मां पानी घाल के और घी, देसी घी को दियो, दो बत्ती लगा के दिए को मुंह बेलपत्र कानी करियो, नीचे बेलपत्र को पत्तो तीन पत्ती आलो तोड़ के मेलियो। अर बिंग मां नीचे थोड़ा सा चावल रोली मेल के, ऊपर दियो मेल के करियो, पार्वती माता के पसीना बणेड़ो है, तो कहे, हे महादेव पार्वती माता, म्हारी मनोकामना पूरी करियो, घर में सुख समृद्धि दियो, मेरे घर में सदा के लिए प्रकाश और समृद्धि बनी रहनी चाहिए। तो इयां करिया हूँ आपणा शंकर भगवान ही खुश हुवे, सूर्य भगवान और पार्वती माता भी राजी हुवे। बेलपत्र जठे आपां जीस्यां तो किंगे घर में ही हुवे, किंगे आपणे मंदिर में तो जरूर ही हुवे, तो जरूर करियो, याद करियो, जल डालियो। इंगी पूजा विधि महाशिवरात्रि के कर्या बिना आपणी काया को सुधार हुवे। याद राखे करो भेणो, जठे भी भजन भाव हुवे करनो चाहिए। आजकल हर फोना में सुने करो, मैं भी नया नया भजन चढ़ाऊं, बिमला भजन गीत है तो बस जरूर सुनियो। सुन के थे भेणो जरूर भी आपां लार लारी बोल लिया नी तो आपणा गुणगान हो गयो और भगवान के नाम लिखीजो। और आपां जद भी कठे भी भजन करां तो एक याद राखियो कि हे भगवान, जका भी गावां नी बिंगो नाम ले लिया। और हनुमान जी गयो तो हे बालाजी महाराज, ओ भजन मेरो थारे अर्पण कर दियो, स्वीकार करियो। आपां कह दिया नी के आ के टकी नाम बोले, तो याद राखे करो, मन ही मन में बोल दियो। जको भी भजन आपां गा लियो और आपां सुन लियो और आपां लारे भी बोलियो कि हे भगवान, ओ मेरे नाम को थारे अर्पण हो, वो भजन होना चाहिए। तो भगवान एक बार ही नाम ले लिया, बिन भी भगवान टूठे है तो आपां ने जरूर टूठसी, घर में सुख संपत्ति देसी। ई काया खातर, ई माया खातर आपां ने भगवान ने जरूर ही माननो है। कलजुग है, कलजुग में महादेव जी है, के मेरे भाग में तो लिखेड़ो ही कोनी, के करूं, वो कह दिया मेरे भाग में तो है ही कोनी। भाग में तो लिखण आलो भाग लिख दियो, न करण आलो, पर ओ भाग्य बदलण आलो देवां गो देव महादेव है। ओ भाग्य आपां इंगी पूजा करस्यां तो आपणो भाग्य अच्छी जगह में जरूर बदलसी। और याद राखियो, पूजा करियो, विधि करियो, जरूर राखियो भेणो। शंकर भगवान को बी दिन गुणगान जरूर करियो, महाशिवरात्रि को व्रत करियो। कि भेनू ना होवे तो भूखी रहगे जरूर, आपका थोड़ी देर रहगे पूजा विधि करके जरूर सिमरण करियो, शाम ने करियो, जित्ती बर होवे जित्ती बर। तो सारी बहना ने राम ही राम। वीडियो लाइक शेयर जरूर करियो, सब्सक्राइब करनो ना भूलियो। जुड़ती रहे करो चैनल हूँ भेणो, याद राखे करो। सारी बहना ने राम ही राम। हर हर महादेव, हर हर महादेव।